जय जोहार संगवारी हो, मैं प्रियव्रत फिर से हाजिर हूँ तुम्हारे साथ चाणक्य नीति के एक श्लोक के साथ। चाणक्य जी बताए हे, तीन गुण होथे तेन घर ह स्वर्ग के समान होथे। त आवा संगवारी हो, देखथन कि कौन कौन से ऐसे गुण हे जेन होना चाहिए, जेकर से घर ह स्वर्ग बन जथे। पहला है, जेकर पुत्र आज्ञाकारी होथे। जेकर पुत्र आज्ञाकारी होथे, त जेन गांव म, जेन शहर म जेकर पुत्र आज्ञाकारी होथे, वो घर ह स्वर्ग के समान होथे संगवारी हो। और जेन घर म पुत्र ह आज्ञाकारी नहीं रहे, उहाँ देखथव तो आप मन के आस पड़ोस म, नगर कस्बा म देखा कि नान नान लइका मन दारू, गांजा, सिगरेट पिए के चालू कर दे हवय, नशा पत्ती, अउ वो नशा के कारण मार खा के या लड़ाई करके अपन घर म आथे अउ दाई ददा ला परेशानी उठाए ल पड़थे। त अइसना घर ह कइसे स्वर्ग के समान हो सकत हे संगवारी हो? त जेन घर म आज्ञाकारी पुत्र होथे, तेन घर ह स्वर्ग के समान होथे। अउ दूसरा खासियत होथे कि जिहाँ स्त्री ह पुरुष के अनुसार चलथे, जिहाँ स्त्री ह पुरुष के अनुसार चलथे, तेन घर ह स्वर्ग के समान होथे। अउ जेन स्त्री ह अपन मन के करथे, जेन पुरुष के हिसाब से नइ चलय, तेन घर म हमेशा क्लेश रहिथे। अपन मन के ओहा कभी भी फैसला कुछ भी ले देथे बिना पूछे, अपन सास ससुर के इज्जत नइ करय। ओ घर ह कभी सुखी से नइ रह सकय, वो कभी स्वर्ग नइ बन सकय संगवारी। तो जिहाँ स्त्री ह अपन पुरुष के हिसाब से चलथे, तेन घर ह हमेशा स्वर्ग के समान होथे। अउ तीसरा है संगवारी हो, जेन घर ह अपन मेहनत के पैसा से सुखी रहिथे, जेन घर म अपन पैसा से अपन जो अर्जित करे हे तेकर से सुखी रहिथे, संतुष्ट रहिथे, तेन घर ह स्वर्ग के समान होथे संगवारी हो। अउ जेन घर म अपन मेहनत के किए हुए पैसा से सुखी नहीं रहे, तेन घर ह नर्क के समान होथे। कैसे कहा कि ओमन अगर असंतुष्ट अपन मेहनत के पैसा से, तो ओमन जल्दी पैसा कमाए बर कुछ गलत रास्ता अपनाही, अउ गलत रास्ता अपनाही तो परेशानी में पड़ जाही। तेकर वजह से जिहाँ अपन मेहनत के पैसा से संतुष्टि रहिथे, तेन घर ह एकदम स्वर्ग के समान होथे। त ये तीन गुण हर घर म होना चाहिए, अपन घर ला स्वर्ग बनाना हे त। एक बार फिर से देखथन, आज्ञाकारी पुत्र होना आवश्यक हे, स्त्री ह आप मन के बात मानना आवश्यक हे, अउ आप मन अपन मेहनत के पैसा से संतुष्ट होना आवश्यक हे संगवारी हो। अगर जादेच कमाए के लालसा, अगर जादेच आगे बढ़ना हे, तब मेहनत जादा करव, जादा कमाओ, अउ गलत रास्ता म कहूँ मत जाहा। अइसने अच्छा अच्छा वीडियो देखे बर हमर वीडियो ला लाइक करव, हमर चैनल ला सब्सक्राइब करव, बेल आइकन ला जरूर दबा देहा संगवारी हो, शेयर जरूर करहा। अउ कमेंट म ये बताहा कि आप मन ला अगला कौन सा टॉपिक म वीडियो चाहिए। मैं ह आप मन के हिसाब से वीडियो बनाना चाहत हव, त आप मन बताओ कि कौन सा टॉपिक म मैं वीडियो बनाऊँ। जय जोहार संगवारी हो।